विशाल मोर यार। कैसे लगिस बता? अच्छा लगिस, एक नंबर। एक नंबर। मस्त सर जी, बहुत ही अच्छा लगा देखने के लिए। और इसमें एक उसर्ग देखे एक घटना होय तभी फील करे हूँ ये मूवी ला। दिलदार मोर यार फिल्म के शानदार दूसरा दिन। जी हाँ संगवारी हो, मैं राजधानी रायपुर के श्याम टॉकीज में पहुंचे हुए हैं और अभी जो है यहाँ पास फिल्म ला देखकर लोगन मन जो है निकलही, उकर मन से जानबो कि फिल्म में लोगन मन ला का चीज ह लुभात हवय। तो हमारे साथ में वीडियो में बने रहो। बताओ भाई लोग, कौन से पिक्चर देख के निकलत हव? रुका रुका, आओ पास में। दिलदार मोर यार। कैसे लगिस बता? अच्छा लगिस, एक नंबर। एक नंबर। एक नंबर। शहर में। रायपुर शहर में। शहर, रायपुर शहर में मस्त पिक्चर लगा है, एक नंबर पिक्चर लगा है और अच्छा लगा है। अपन दीवाना दिल पिक्चर में मतलब एक से एक लड़की लड़का सब आएंगे, अब सब कोई देखेंगे, सब कोई मजा लेंगे। बता सगा, तै का कहना है? डायलॉग मार दे। अरे कोई डायलॉग नहीं मारा हूँ भाई। तै बता सगा पिक्चर के बारे में। नहीं, फिलहाल मैं नहीं बताऊँ यार। बता दे ना, काबर लजात हस का गा? नहीं। खुल के बताओ, का दिक्कत? ये ठीक है, मूवी अच्छी। छत्तीसगढ़ी फिल्म के मुकाबले फिल्म में नया का लगिस? मूवी तो अच्छी है, फैमिली फ्रेंडली, आप देख सकते हैं। अच्छा, चलो धन्यवाद। बताओ सगा, का कहना है? बता सगा, भारी स्मार्ट एक नंबर फर्स्ट क्लास है सर जी, बहुत ही अच्छा लगा देखने के लिए। और इसमें एक उसर्ग वाला जिस चीज दिया है, जो त्याग वाला भावना दिया है, इसीलिए बहुत ही अच्छा है। आंखों में भी पानी आई, बहुत अच्छा लगा सर। अपन दिलदार ला धर के नहीं लाए गा पिक्चर देखे? अपन तो शादीशुदा है गा, ओमन काम में गए, हम थोड़ा सा छुट्टी मांग के आए रहे हैं। अच्छा। आओ। बाकी का संदेश देथे गा पिक्चर? ये संदेश देथे कि मतलब एक बीमारी है तो उसर्ग वाला जो चीज है, जो त्याग वाला चीज है, कि त्याग करना चाहिए प्यार के नाम से। हाँ, हाँ। बेचारा वो बिना बीमारी रहिस हे, अगर वो रखतिस तो वो बाद में विधवा भी हो सकथे। तो वो चीज ला समझाथे कि त्याग देना चाहिए। बहुत गहरा कहानी है। बहुत ही ज्यादा गहरा कहानी है और दिलदार है, मतलब दिलदार ही है वो। सही में। हाँ, बहुत सही में। अच्छा। बहुत अच्छा लगिस। देखे ला आना चाहिए पिक्चर? बिल्कुल देखे ला आना चाहिए और समझना चाहिए। हाँ, हाँ। हाँ। चलो, कहाँ से आ रहे हो अपन पिक्चर? मैं तो रायपुर छत्तीसगढ़ से सर। अच्छा, पिक्चर के का तो गाना वाना सुना देते। नहीं, मैं वो सब थोड़ा नहीं जानता, काबर कि मैं कभी पिक्चर उच्चर देखा नहीं। हीरो कैसे लगिस हीरो? हीरो भी बहुत अच्छा है, स्टोरी भी बहुत अच्छा है। हाँ, संवेदनशील है स्टोरी, लाइफ स्टोरी जो होते हैं मतलब जीवन में, वो अच्छा दर्शाए है। फिल्म में हीरो नया हीरो है? एकदम नया काम हीरो कैसे है लगिस? और बहुत अच्छा लगिस हे मोला, हीरोइन भी अच्छा लगिस हे। हाँ, और मदन जो है वो भी बहुत अच्छा लगिस हे। और का कुछ कहना चाहते हैं? डायरेक्टर ला भी thank you very much, बहुत ही अच्छा बनाए हैं, मतलब थोड़ा दिल में लगिस पिक्चर। आपके शुभ नाम भैया? मोर विनोद जगत नाम है सर। अच्छा। हाँ, रायपुर में। अउ पिक्चर? मैं तो कभी पिक्चर उच्चर नहीं देखा, पहली बार देखे बर आए रहे हूँ ऐसे। अच्छा, हाँ। पैसा वसूल लगिस? बिल्कुल पैसा वसूल है, स्टोरी में पूरा पैसा वसूल है। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। Thank you. जय जोहार। बताइए भैया, अनुभव साझा कीजिए अपना। मतलब मत बोलवा भाई, मत बोलवा। संगवारी भी इंटरव्यू देहूँ जैसे, बढ़िया मजेदार रहिसे। हाँ, हाँ। एमा दो यार एक दिलदार रहिसे, इसी टाइप के कहानी रहिसे। हाँ, हाँ। बस लास्ट में वही बताऊँ, जैसे आप मन संगवारी बताऊँ हाँ, हाँ। कि जो शरीफ रहिथे, जो अपन तरफ से दूसरा के खुश चाहथे, बिल्कुल। ओला हाँ, लास्ट में हमेशा ओला दुखी मिलथे। मिलथे, सही बात। ये हरे मुख्य ये मूवी के सार। जी। का आप मन अपन असल जिंदगी में ऐसन कुछ देखे हो एक कहानी? घटना होय तभी फील करे हूँ ये मूवी ला। हाँ। अच्छा। अब वो थोड़ा निजी तौर पे। अच्छा। हाँ। संगवारी हो, जितना भी लोगन मन हे जो फिल्म देखत हवे, सब लोगन मन कहत हे कि फिल्म बहुत अच्छा लगिस हे इसी के। तो संगवारी हो, आप मन देख डरे हो कि नहीं देखे हो, जल्दी से कमेंट करके बताओ। अगर कहीं आप मन देख डरे हो तो आप मन ला पर्सनली ये फिल्म कैसे लगिस हे, ये भी बता दा। और मैं तो यही कहिहूँ संगवारी हो कि एक बार बिल्कुल आप मन दिलदार मोर यार फिल्म ला देखा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।